प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। बने खोल ना भैया। अच्छा खोल, जतका खोल सकस। अई हा, ले देखे ओ, इहाँ तो सब बिगर लोटा के बइठे हे, अउ मैं फोकट लोटा ल धर के आ गेंव ओ। सरकार ह स्वच्छता अभियान निकाले हे, घरो घर शौचालय बनात हे, इकर रोना ल पारों ते मन बीच सड़क में बाहिर बइठे हे ओ। यहाँ दे गोड़ भर खुंदा गे दाई। का खाए हे, का पिए हे, जसने खाए हे तसने उलदे हे ओ। एक झन ह तो वो स्वच्छ भारत लिखाय हे, तेकरे खाल्हे म बाहिर बइठे रहिस। इहिचे के वो मुकेश यादव। मैं कथों, "कइसे मुकेश, ते ह का करत ह?" त पढ़त हों कथे। ले, ते पढ़त हस, ते करा बइठ के गढ़त हस। तुंहर घर शौचालय नइ हे गा? हवे वो, बरसात में छेना लकड़ी धर देथन कहत रहय। हो, वह स्टोर रूम बना हे दाई। तेकर ले ते मनखे के मारे कपड़ा नइ बदल सकस वो। वाह, वाह, वाह। टक, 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 टक देखत हे या। हम नइ समझबो रे, वह बरेंडी म चढ़े खाता हा। वह पानी टंकी बने हे तेमे। हम सियान होत हन, सब समझत हन बेटा, का नइ समझबो। ए दे, आज अंगना लीप दूं महोत्सव होत हे के गोबर बर गेंव, त उंकर घर मोला वह गोबर बर झंझेटात हे। का कहत हे, "ए डोकरी, खबरदार, ते कोन होथस गोबर बिनइया?" कहत हे। जनो मनो ओकर आदमी गोबर हे तइसे। जनो मनो गोबर के तसमई बना खाही तइसे। 2 साल के 4 साल रे, हम अगवा जबो त मसानगंज में अगोरबो। अई कोन अस गुड्डी? गुड्डी आ, त बुड्ढी आ, तोर आँखी फूट गे हे वा। अई हाय, ते हरस का लल्ली? ओ, लल्ली बोल रहा, चुचर ले। अई हाय, ते हरस का पप्पी? आ, पप्पी आ, आ, चुम ले। अई ते हरस का फूफू, पाँव परत हों। खुशी रा, टंगिया म काट के बसुला म सुधारत हे दुखाही। यह उमर में हमला गुड्डी बना हे, कर रोना ल पारंव ते। अइसने हमर घर सियान ह तरिया आइस फूफू। हाँ। नहात रहाय ते नहात नहात घड़ी ल गंवा डरिस। अई? ते घड़ी वा 15 साल बाद मिलिस। अई, अई, अई। तहू घड़ी चलत रहाय फूफू। हमरो घर सियान अइसने तरिया नहाय ल गिस। माधोलाल देवदास आया। अई? हाँ, ते पीपर पेड़ में चढ़ के बीच तरिया म कूदिस। हाँ। 20 साल में निकलिस वो। अई त ओतका दिन ले वो भीतरी म काला खाय पिये या? काला खाही वो, मछरी कोतरी ल खाइस। हाँ। अई त दुर्गा ठंडा करिस तेकर पेरा भूसा ल खाइस दाई। त ओतका दिन ले भीतरी में वो काय बूता करत रहिस होही वो? का बूता करही वो? तुंहर घर सियान के घड़ी ला चाबी देवत रहिसे। अई हाय, तभे चलत रहिसे दाई। तोला देखथों त मोला आज ले बिहाव पइत के सुरता आ जाथे फूफू। अई का हे? अई बिहाव पइत तुमन हमला 10-10 ठन रुपया, हाँ, हाँ। अउ एक-एक ठन फीता ल धरा देव, हाँ। अउ तुमन 40-40 ठन बांटे रहिते हे या। अई, त तुमन वहर कीरा परत ले 10-10 बहिनी हा, त 10-10 ठन रुपया एक-एक ठन फीता ल देन दाई। हमन तीने बहिनी हन त 40-40 धरे, त वह कब के बात ल ते गुड़ी गांठ पार के धरेस, हैं? थारी थारी खात हस त ल पचो डरत हस, अउ नानचुन बात ह नी पचत हे रे। त मैं तोला कहीं कहत हों? का नी कहत हस? का नी कहत हस? हाँ। हैं? बर हो गे, बिहाव हो गे, लोग हो गे, लइका हो गे, परिवार नियोजन घला हो गे। तब के बात ला धरे बइठे। तब तरिया नदिया म ते मोला झगरा लड़हूं कहि कहत हो? ओसने हमर कुम्हड़ा इकर पार फरिस तेला टोर के खा डरिन, इकर पेट म बारी उतर गे, इकर रोना पर गे। ले देखे, ले देखे, वा कुम्हड़ा ल खा डरिन कहत हे। हमन केहेन का या तुंहर कुम्हड़ा ला, हमर पारा फर दे रे कुम्हड़ा कहिके। हमन केहे रेहेन वो, जा रे कुम्हड़ा, उंकरे पर फरबे। हाँ। उही मन खाही बोजही, दिन में आठ बेर मोला चीची उतारही कहिके। वाह। आठ बेर हे उतारही का, आज ले कहीं बात ला नहीं भाजेन। हम कभी जिनगी में सच नहीं बोलेन, ते का झूठ बोलबो? ओ, काबर बोलबे रे? वइसने हमर कटोरी साग मांग के लेगे, तेला आज ले लान के दे नहीं हे, तेला हमन नहीं कहेन। कते कटोरी ल कथस? कते कटोरी ल कथस कहा? ओ कटोरी में नाव नहीं लिखाय का? मनोज कुमार, तेला भुला गे? कहाँ जोगाबे रे? घर वाले के नाम लेथस, धारे धार बोहाबे रे। हाँ। धारे धार बोहाबे रे का? चलो भाई, आपस के बात के काज ले हम राम नहीं भजी। हाँ। वइसने हमर कुकरी कर परसार में जाके अंडा ले देख, ले देख। अंडा ल पारिस तेला लान के दिन, बपरी मन नी दिन के हम नी कहन दिन। फेर बीच के ओकर गार ह नी रिहिस, तेला ना हम आज ले केहेन, ना हम कहान रे बाबा। ते आले मांस में कीरा झन पर, ओसन कुकरी मुर्गी खवैया घराना नोहन, हमन साहू परिवार वाले हन, अटल कबीर पंथी चौका वाले। ओ, त आते साथ पटपर में अंडा रोला तोर ददा खोजत रिहिस। त तिही ह तो केहे हस या, कमजोरी बर बने होथे फूफू, दू ठन खा ले, कोनो नी देखत हे कहिके। हाँ, मरबे ब्लड प्रेशर में पेराबे, भोगाबे, भुगतबे, हमला का करबे। अउ कसा? हैं? तुंहर घर बहू ल तो वह गजब पढ़े कथे। ओ। ते कहूँ नहीं, कहीं नौकरी चाकरी में लगिस हे वो? लगिस हे, सो शिक्षा कर्मी के नौकरी लगिस हे वो। बने हो गिस हे वो, ये साल शिक्षा कर्मी में लगे ते मन फोकट में लगे हे। ओ, तोरे के फोकट में लगे? सरकार ह भले शिक्षा कर्मी के नौकरी फोकट में लगावत, फेर वो अधिकारी मन दलाल पोसे। हमर घर वह दलाल आगे रहा। आई? 1 लाख रुपया दुहू त तोर बहू शिक्षा कर्मी के नौकरी लगाबो, हाँ। नी दूसरा के बहू लगा देबो का। हाँ वो। का करबे, डर में बियारा ल बेचेन, अउ बहू शिक्षा कर्मी के नौकरी लगन, फूफू। नहीं रो रमशीला, छाती में पथरा लदक बेटी। लद गे रेहेंव फूफू, ढुल जाथे रोगहा। माटी ढेलल चपक। उल चपके रेहेंव, झड़ी पानी में घुर गे वो। त टूरा का करथे हो? का करही बहिनी, डराभर होय रोगहा, डराभर। आई? जब ले बिहाव होय, तब ले डौकी के बस में होगे रोगहा। आई? त दुनिया ह त अपन बाई के बस में रथे, का परोसिन के बस में रही वो? तहूँ त अपन जमाना में रहे होबे दाई, तोर घर वाले के बस में। हम रहेन वो रहेन, अइसन आगी लगात ले नी रहेन। आगी लगात ले नी रहे, त टूरा का करथे? का करही? बस बाई बर स्कूटी ले दे। हाँ। दिन भर साइकिल डोहारत रोगहा। आई? बाई जइसे कहा तइसे लेनाथे, लेगाथे, भर, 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 भर। मोला कहूँ डाले जरे कबे, त ते टेम्पो म आबे दाई कथे या। आई, वह तीन गोड़िया में या? आई के वो, आजकल के टूरा मन ला मोबाइल होना, बाई होना अउ बाइक होना, दाई भर नी होना, खतहा मन ला। काकर भरोसा, तीन परोसा खात हो, खतहा हो। हमरो घर बहू त आंगनबाड़ी में लगिस हे रमशीला। आई लगिस हे? हो। आई? ते बहू आंगनबाड़ी जाथे, तिही गांव के जवान जवान टूरा मन ताना मारथे वो। कइसे वो? का कथे? हाँ। 5000 के तनखा, 7000 के साड़ी, अरे मोर आंगनबाड़ी कथे वो। हाँ। बहू लाज के मारे मुड़ी ल नहीं उघारे रमशीला। एक दिन त गौरा चौरा म झपा गे रिहिस हे। ओहो, का करबे, सब हलाकानी थे फूफू। भाई ये वो हमरो घर माधोलाल देवदास के मारे हमन रथन दाई। आई, कइसे हो गे? तोर नाम लेके, घर वाले के नाम ले परे तो रोना ल परव। कइसे हो गे? फूफा बीत गे का हो? अरे तो खी नहीं तो। आई, आजकल तो तोर फूफा गजनी बरोबर हो गे हो। कइसे वो? आई भुलक्कड़ू रे। आई? कई सामान ल मड़ाए रही तेला भुला जथे। हाँ। तरिया डहर जा माधो कबे तो खेत डहर मसक देथे। आई? एक दिन आलू पसरा म अइसने आलू छांटत रहंव। हाँ, हाँ। हमर घर सियान जाके मोर मुहूँ ल मुटुर मुटुर बोक बोक देखे। हाँ। मैं कथंव, "कइसे सियान, आज ले ते मोर मुहूँ ल नहीं देखे हस वो?" त का कहय, "आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता बहन जी," कहय। हाय, वाह, तोला बहन जी कहय वो? मोला बहन जी कहय, माधो गतर के हे। आगी लगाओ, उसनो मन खेल वो। अउ तुंहर घर लुकेश साहू ह तबला बजाय ल जाथे वो? नइ जाय, निचट सुध भुलहा हो गे हे। भाई, ये वो जहाँ 61-62 होथे, तहन वइसने ताय। भाई गे, आँख बाँख कर डारथे, अंते के तंते। ओ, बाजवट में बइठे, बाजवट बजाथे, तइसे ताय। जी कर पैती कर बजा देथे। हाँ, हाँ। टीपा ला रही, टीपा ल बजा दिही, बाजवट ला रही, बाजवट ला बजा दे। मोला जिकर म रही, तिकर बजा देथे। आई, आई। ओ दिन देखना, वा फटफटी निकालत हों कहिके वा घर के भैंसा निकाल डारिस। आई, आई। फटफटी में बैठत हों कहिके वा भैंसा में बैठ गे। आई। हैंडिल ला धरत हों कहिके भैंसा के सींग ला धरे रहा। हाँ। अउ किक मारत हों कहिके जब तो भैंसा ल एक लात मारिस। हाँ, हाँ। भैंसा ह त एकदम बोमिया गे फूफू। अरे तो रोनल पारा। झचका चमका के मार डारबे, तोर मारे हमर हवा पानी दुनो गोल हो गे दई। भैंसा ला दौड़त दौड़त भीतरे म लेके चबरंग ले बोर दिस। बांच गे वो, रांड़ी हो जाते रमशीला। ओ। खाली हाथ ला कोनो डौका मन नहीं थामे वो। भइगे दाई, ले दे के बांच के चोरबिर चोरबिर अइस। हाँ, हाँ। अइस त बने करिस, त अपन पैजामा ल नी पहिनतिस। हो दाई। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहा। अग्गी लगा लुकेश्वर के चाला ला वो। का करबे, सब हलाकानी हे। भइगे वो। ए दे हे बपरा हमला लेटर दे रिहिस हे। कोन हे? मुकेश साहू ह। आई, त वो मुकेश ला लाज नी लागे, न तोला शरम नी लागे रे। यहा उमर में तुंहर लेटरबाजी मोहब्बती चलत हे। आई। ओकर बाई एक आध दिन अमरही ना मुकेश के, तोला नंगत चुंदियाही। हमर ममा फूफू के भाई नो हे या? भाई हे। का हो? तार दाई, हम तुमन ला दुनो झन ला शंका करत रहेन, कहीं लटर पटर चलत होही कहिके। आई, खबर दे रिहिस बपरा, आबे वो, हमर गांव 2 दिन के महोत्सव होत हे कहिके। हाँ, हाँ। ते खबर ला पा के आवत रहा। हाँ। वही दे कर आय रहा चिचोला चौक में। ओहो, मोटर गाड़ी म सफा रुक गे रहा। कोनो नी नहाकत देख के मैं धुसुर धुसुर नहाक देव। हाँ यार। पुलिस वाला मोला देखिस, फुर फुर सीटी पारिस। हाँ। नहीं सुनेव। हाँ। ओ पार नहाकेंव तान पुलिस वाला मोर चेचा ल धरलिस, ओ का कहाथे, "ए डोकरी, चार चार सीटी पार चुका हूँ, सुनती नहीं हो क्या?" कहाथे। आई? मैं कहेंव, "बेटा, जवानी में एके सीटी में पलट जात रहेंव रे।" तारा, तोला लाज नी लागे, वो जवानी के बात ला पुलिस वाले ल बताथस। भइगे वो। भइगे वो, एक दिन के बात हे। हाँ। अइसने महूँ हा मेन रोड में वो बस देखत रहंव। आई? हो, त इहिचे के मनोज सिंह हमन दुनो झन मियाँ बीबी बाइक में गिन। ओहो। हो, बाइक में जात रहा। हाँ। ओमन ला पुलिस वाले रोक लिस, "ए, साइड करो, साइड करो, कागजात देख लाओ।" "ये इंडिकेटर क्यों नहीं जल रहा है?" कहाय। आई, वो सियान आदमी के इंडिकेटर बरही या? मोला नी कहाय, तो रोनल पारा। माईलोगन के इंडिकेटर जलही रे, फटफटी के ल कहाय, "ओवरलोड है, ओवरलोड है," कहाय। त मनोज सिन्हा के बाई ह कथे, "कहाँ ओवरलोड हन बबा, ये दे मोर आदमी हे मनोज सिन्हा, अउ मैं हंव।" त वो पुलिस वाला का कहाय, "तुम्हारे पेट में है वो क्या है?" कहाय। वो पेट के लइका ल ओवरलोड हों कहाय दाई। आई, वो कोन जनी कते लइका के दरिया हम नी जानन ना। वो दुनिया में नी आय, तेकरो चार्ज ठोकत रहा हे। ले भला बता दाई। सब हलाकानी हे वो। भइगे वो। अउ कस फूफू, आय? ते कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बन जाबे, ते कइसे करबे या? मोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही ना, हाँ? जतेक दारू भट्ठी हे, तेला उखेड़ के अइसे जगह फेंकवातेंव वो, जिहाँ खोजे मनसे नी मिले तिहाँ। त भट्ठी तोला का करत हे या? का नी करत हे, का नी करत हे? घर घर ला बर्बाद करत हे, नी देखत हस? हाँ? लइका नी सियान, सियान नी ते लइका। हाँ, आज दाई। काकर घर छूटे दारू पानी बिगर वो। हाँ। 12 साल, 15 साल के लइका दारू भट्ठी जात हे, ऊपर ले गांजा झिकत हे, त इकर जिनगानी कतका दिन के रही वो? एमन तो अइसने झिका जाही वो। अउ जतेक मार काट हो हुल्लड़, बलात्कार होत हे, काकर सेती हे? ये दारू पानी के सेती ताय वो। एकरे सेती मैं जे गांव जाथों ना, हाँ। सब महिला मन ला समझाथों, चलो सब झन जुर मिल के सरकार से गोहार लगाओ अउ पूरा छत्तीसगढ़ में दारू भट्टी बंद करवाओ। तभे हमर छत्तीसगढ़ के संगे संग हमर सब घर के कल्याण हे। हाँ। कइसे वो? महिला कमांडो दीदी हो। हाँ, उमन हव कहाथे, ताली बजात। मैं तो महिला कमांडो मन के ठेंगा अउ टोपी ला देख के घुरघुरा जाथंव दाई। कतका बेर हुदर दिही कहिके। अउ कसा? तोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बनाही, ते कइसे करबे? मोला कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बनाही ना फूफू। हाँ। त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सिल लोढ़ा म कुचर देतेंव वो। आई, आई, आई। त मोबाइल तोला का करत हे, तोला गड़ा? का नी करत हे, का नी करत हे? जब ले मोबाइल आहे, तब ले सब टूरी टूरा मन बिगड़त हे, नी देखत हस? तोर दाई, मोबाइल के आय ले बड़ सुविधा हो गे हे। हाँ। कतको दूर के सगा सोदर सब 2 मिनट में गोठिया ले, बतरा ले, सोर पता पूछ ले। हाँ, दुरिहा गोठिया बर निकले, उही कर बर नी निकले। ओ। जब ले मोबाइल आहे, तब ले हमर घर बर नातिन टूरी। आई, वह पढ़त हे तउन हवा। अइके दिन भर मोबाइल में चिपके रो गे हे। हाँ। बस मोबाइल ला धर ले हे, धाई ऊपर, धाई नीचे, धाई ऊपर, धाई नीचे। कइसे रहि रहि के ऊपर डहर जाथस वो कहेंव, त का कहे, "टावर नइ हे ना दादी," कहा। ले, ओकर टावर के मारे पूरा हमर घर भर के पावर खराब हो गे। त कनवा खोरवा दमान भिला के भौंरा नी दे, दुखाही दवात हे ते। काला भौंराबे, दिन भर मोबाइल में चिपके रोगही वो। वह सेप्टिक खोली तक में देथे रोगहा। हाँ। ऊंचो बू बू करत रहा। काय वाइब्रेशन वाइब्रेशन कथे दे, हमला नी आय के। एक दिन आधा रात के उठेंव, त 2 बजे रात के टूरी वह चद्दर भीतरी सुते सुते गोठियावत रहा। आई? काय मुसवा के झांकेंव, त टूरी गोठियात हे या। एकरे बर निकले मोबाइल हवा। ओला कहूँ टूरा सन इश्क हो गे होही, ओकर मोहब्बती चलत होही। ले भला बता, अब 2 बजे रात के फोन आही त का करही, हाँ? हाँ, हाँ, हाँ। या त उधार वाले कही, नहीं ते जुगाड़ वाले कही दाई। हाँ। अब का करही? काला बताबे वो, एक दिन के बात ए। हाँ। टीकम साहू घर में सगा आय रहा बैरी। आई? हो, सगा आय हे कहिके मोर व्यवस्था कर दिस। हाँ, हाँ। पिए खाए के नहीं। बरा, सोहारी, तसमई, सबो ले एक मई खवा दिस। आई? अउ टीकम ह मोर संग में उहू खा रहा हे बइठ के। हाँ। हो, 2 बजिस तहन मोर पेट ह मुरमुर, मुरमुर करे। हाँ। उंकर लेटरिन रूम में गेंव, टीकम साहू घर में नहीं, त मोर ले पहिली मोबाइल ल धर के टीकम साहू अगुवाय रहय। आई? अउ मोबाइल में को जनी अपन बाई सन गोठियाय, ते दूसर के बाई सन गोठियाय। मोला शंका होइस वो, अपने घर, अपने लेटरिन रूम, अउ अपन बाई सन कोन गोठियाही? वो दूसरच के बाई सन फंसे होही वो। हाँ, ओकर बाई आय होही त झगरा लड़ाई हो जाही दाई, हमला लाई लिगरी बने नी लागे। ते काला बताबे, कोन अस गा निकल ते केहेंव, नहीं निकलिस बाप के बेटा वो। आई? हो, मैं उही करा खड़े खड़े चोरो बोरो हो गेंव। हाँ। नंगत तो मरत रहा। का करबे, उंकरे घर के नहानी में लुगरा पाटा ल कांचेंव दाई, अउ साल ला ओढ़ के लपेट के सुतेंव, घर में जड़का लग दिन। अइसे ताय वो। का करबे वो? भाई गे, अ कसा? ते हा करवा चौथ के उपास ल रथस? खबरदार ते करवा चौथ के नाम लेबे ते। भाई? हमर आत्मा करू हो जाथे। अई त आन साल तो रहत रहे रे तोर पति के नाम से। नहीं रहन हम, दरुहा बरवा करवा चौथ रबो। पी के रोज आवत हे धका धक मारत ते लरहा बर। हमला सती होना पसंद हे, फेर अइसन दरुहा पति पसंद नहीं हे। त ते ह रत्नावली बन जा वो, जइसे रत्नावली हा तुलसीदास ला ज्ञान सिखाइस, तइसे तोर पति ल ज्ञान सिखा। हम का रत्नावली बनबो? हमर घर के बाहुबली बने हे ते। कटप्पा नी बोल सकन एक टप्पा। हम तो रथन दाई। ते रहे वा? हाँ, माधो कहि पारे रे, तोर बबुआ के नाम ले पारे। हम तो रथन या पति परमेश्वर हे बहिनी, कनवा रहय, खोरवा रहय वो। फेर करवा चौथ के अब्बड़ नियम धियम ताय रमसीला। हाँ, हाँ। बिना चंदा देखे न पानी पी सकस, न फरहर कर सकस। हाँ दाई। हाँ। त ए साल बने चंदा ल देखे वो? आन साल चन्नी म देखत रहेन, ए साल बद्दल बद्दल के झेंझरी म देखे हन। हाय हाय, त बने रग रग ले दिखिस होही। काला दिखही वो, बद्दल के मारे कहीं नहीं दिखिस। पितर पाख ल घला मनाथन हो, पुरखा मरे मन। मनाए या? मनाथन। ओ, हमर पुरखा मन ला 15 दिन ले कुस के जड़ धर के जाके 15 दिन ले शाम सुबेरे कथों या, सुबेरे सुबेरे पानी देन। आई? हो, अब आखिरी बिदा के दिन। हाँ। मार, बरा, सोहारी, खीर, तसमई, सबो ले कमई करके हूम जग जे के छानी म छींचे ना, आई? सात ठन कौआ आइस रमसीला, हाँ। हमर आत्मा ठंडा होगे, हमर सातों पुरखा जेवन पावत हे कहिके वो। आई हा, त तुंहर पुरखा मन बिलवा बिलवा रिहिन या? ओसनत कथे दाई, कौआ मन के आथे अउ खाथे कहिके वो। वाह, जियत भर दाई ददा ल पानी बर नी पूछे, मरे बाद पितर मन आथे, तहू का फायदा वो? तहूँ सही बात ल कथस वो। कतको झन तो अपन दाई ददा ल पोसे के डर में वो वृद्धाश्रम में लेके बइठार देथे वो। बता न भला, तेकरे सेती संत महात्मा मन किहिन फूफू, हाँ। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मन आए रे भाई, मरे मा पितर मन आए। अउ घर मा बरा चीला बनाए, घर मा बरा चीला बनाए, कौआ ला दादा बनाए रे भाई, कौआ ला दादा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला जेवाए रे भाई, ठेठरी खुरमी ला जेवाए। घर मा जोड़ा बइला बंधा हे, घर मा जोड़ा बइला बंधा हे, अन्न पानी नहीं पाए रे भाई, अन्न पानी नहीं पाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। तेकरे सेती संत महात्मा मन किहिन फूफू। हाँ। ठनठना मनठना छोड़ो रे पंडित, ठनठना मनठना छोड़ो रे पंडित, पूजव आत्मा ज्ञानी रे भाई, पूजव आत्मा ज्ञानी। कहे कबीर सुनो भई साधो, कहे कबीर सुनो भई साधो, लबरा के दिन आए रे भाई, लबरा ला पतियाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। सही बात ला कथस वो। हव। आजकल जे जादा लबारी बोलथे, तेकरे बात ला दुनिया मानथे वो। हव। अउ कसा? आए? ते साल तीजा गे रहे हो? गे रहे वो, तीजा पोरा गे रहे। हम तो गे रहे, दाई नहीं हे मोर मइके में, सब खतम हो गे। हाँ, हाँ, हाँ। दाई मर गे, ददा मर गे, भाई मर गे, भौजाई मर गे। एक झन हमर वो भतीजा टूरा जियत हे। आई? हो, उहू रोगहा मंदहा निकल गे, भट्ठी में सुते रथे। आई? कहूँ कहूँ मन किहिस होही, कस रे फलाना। हैं, एक ठन फूफू तेला ते तीजा नी लाना, त नाक ला ऊंच करके 12 साल में आ रिहिसे दोबला हो। आई? ते गे रहे हों बहिनी, त करू भात के दिन या। हाँ। करू म थोकन जादा नी खवाथे। हव। त हमर का भतीजा बहू का कहय? हाँ। तोर उमर ला देखथों फूफू, अउ अतेक अतेक भात खाथस कहय। आई? मन हा टूट गे वो, फरहर ला करे वहाँ आगे रामशीला। हाँ, हाँ, हाँ। एकरे सेती सियान मन कथे, हाँ। दू दिन समधी, तीन दिन दमांद, हव। अउ ओकर ले जादा दिन सगा रहे त कुकुर समान कथे। सही बात हे फूफू, सगा अउ मछरी दुए दिन में बस्सा जथे वो। हव। का करबे? अउ कसा? हैं? अउ तोर नाती टूरा के बिहाव करे? वाह, ओकर बिहाव तीन बेर cancel हो गे फूफू। आई कैसे? वाह, ले देख, पहला बिहाव तय करे। हाँ। तीसरा भांवर परत अचानक बहू के पेट पीरा उमड़ गे। आई, आई, आई। तुरंत 102 ल फोन करे। मनोज सिन्हा के ल कथस काय? तुरंत 102 ल फोन करे। हाँ। उई उई करत आइस। हाँ। सुई सुई करत लेग गे। आई। जाते साथ डिलीवरी। हाँ। 3 किलो के मंजन के गोला। आई, गुड़ाखू घसत रहिस होही वो, पेट में जमा हो गे रहिसे। भइगे, ओकर मारे कैंसर। त दूसरइया बिहाव कैसे करे? दूसरइया बिहाव तय करेन। हाँ। टूरा रोगहा जिद कर दिस, घोड़ी में बरात जाहूँ, घोड़ी में बरात जाहूँ कहिके। हाँ, हाँ। पूरा पटपर भर ला खोजेन, एको ठन घोड़ी नी मिलिस। टूरा के मन मड़ाए बेर के गधी ल धर के ले आन। आई। अब गधी में बरात चल देन। आई, आई, आई। बरात ह घर के मुहाटी करके रहय। हाँ, हाँ। कते उदबिरिस टूरा ते गधी के पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस। आई। माचिस ल मार दिस। हाँ। फट, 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 फट फूट गे। हाँ, हाँ। गधी झझक गे। आई। टूरा भड़क गे। हाँ। गधी टूरा ल धर के भगा गे। हाँ। 3 दिन ले उही डहर रहि गे। हाँ। अब 3 दिन गधी से रही, तेला कोन लड़की शादी करही? त तीसरइया बिहाव कैसे करे? तीसरइया बिहाव तय करेन। हाँ। बहू बने पढ़े लिखे रहिस। बने सुशील सा ज्ञान हो गे रहिस होही वो। हाँ। साखोचार चलत रहय। हाँ, हाँ। महाराज बपरा साखोचार ला शुरू करिस। हाँ। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। अई, यह ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। अई। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। हाँ। साखोचार के उच्चारण ह समझ नइ आथे कहिके। हाँ, हाँ, हाँ। महाराज घलो टेंशन वाला रहय। अई। तोला साखोचार पढ़े ला दे देती पर कहि दिस। हाँ। का करबे, साखोचार ला टूरा ह पढ़ दिस। हाँ। भांवर ला महाराज किंजर दिस ओ। भागे वो, ये मोह माया चारे दिन के रमशीला। हाँ। ये दुनिया में राम के नाम सार हे, बाकी मोह माया सब बेकार हे। हाँ। तेकर ले अइसे करथन का या? कइसे या? चल ना, गाँव गाँव रामायण प्रतियोगिता होथे। हाँ। दान के दान अउ इनाम के इनाम। हव दई। अउ गाँव गाँव बंगाला के झोझो चमकातेन। हाँ। त चल ना, महिला रामायण मंडली खोल लेथन। त रिहर्सल कर लेथन का वो? चल ना, सेटिंग करके देखथन। ले त दई, रिहर्सल कर ही लेथन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, हो। सरस्वती मानस मंडली, ग्राम झुर्रू टोला की तरफ से सादर प्रणाम ही। प्रणाम हे। ले भैया, तू ही मान। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो दाई वो। झिक, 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 झिक। लझरंग लझरंग लड़रिया बेंदरा बरोबर कूदथे दाई। झिकी, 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 झिकी कथे। इंकर घर झन जाबे मैया, ऊंकर घर झन जाबे मैया, गौटिया चाउर में बूरंद की वो। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो दाई वो। झिंगी, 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 झिंगी। आई, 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 आई। हमला डसबे रे नागिन। या कब ले मुड़ी चंदली हो गे हे ओ? ये हे, ये रौतइन के जात दाई यादव। झउहा झउहा गोबर बीनई में एकर मुड़ी चंदली पर गे हे ओ। हमर कुरा ससुर ला गंगा ले गे रहेन ते बेखा चुंदी ल दे दे हन वो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों। हाँ। भगवान राम जौने तौने भैया हो। जौने तौने भैया हो। तो हाँ। इस खुशी प्रकार से। हाँ। उसी खुशी प्रकार से। अरे, घेरी बेरी उसी खुशी कथस, कथा ल नी कहस रे। या साइड में पेटला पेटला निर्णायक बइठे हे, चश्मा लगा के, नंबर तो कट जाही रे। सज्जनों। हाँ। तो। हाँ, तो रे तो कथा ल का कथो, तो कथो। इस प्रकार से। हाँ। भगवान राम। हाँ। तो। का बता रे तोतवा, नांगर फांदे हे, वो तो लगा हे का रोना ल पारत हे। माताओं। तहन ददाओं कबे तो रोना ल पारा। भगवान राम। हाँ। तो। तो कथा ल नी कहस रे, मारिहां लोटा में तोर पोटा छरिया जाही तो रोना ल पारा। सज्जनों। हाँ। चूंकि। हाँ। इसलिए। तहन परंतु कबे तो रोना ल पारा। जबकि। कथा ल नी कहस रे, जबकि लगाथस, झपकी आ जाही सब झन ला। तो भगवान राम। हाँ। ला। हाँ। ली। आई। डेरी हाथ में छू दे। त हम तो एक बेर जाथन रे बिहनिया, अउ साबुन में हाथ ला धोथन रे, त रोना ल पारा, डेरी हाथ में छुए हे कथे। इस प्रकार से भगवान राम, हाँ, हाँ। सीताराम, राजा राम। हव रे, राजा राम हे भगवान। त मैं का करूं? कथा ल बता ना तो रोना ल पारंव, मैं का करंव कथस। टुकनी धर के आबे गोरी तुम। इस प्रकार से हाँ। भगवान राम ला हाँ। 14.5, ए, थुथी मुथी। 14.5 कथे। 14 बछर के बनवास होगे गा। बनवास होगे गा। त मैं का करूं? आई, त कथा ल बता ना रे तो रोना ल पारंव। तो हाँ। अयोध्या वासी मन कहाय वो। का कहाय वो? तो तो रोना ल पारंव घेरी बेरी, तो कथस रे तोतवा। हत रे कैकई कहाय। तो गारी देवय वो। तो हाँ। तोर खटिया रेंगे रे कैकई कहाय। तोर मुर्दा निकल जाय। जाना मानो राम लक्ष्मण ला हम बनवास देन तइसे हमरे डहर अंगरी ल फोरथे दाई। ले त दाई आगू कथा ल तिही बता। का कथा ल बताहूँ रमसीला? आज तोर मन में हे ते मोर मन में नइ हे, मोर मन में हे ते तोर मन में नइ हे। हव। तोर करा हावे ते मोर करा नइ हे, मोर करा हावे ते तोर करा नइ हे, तोर करा हावे ते मोर करा नइ हे, मोर करा हावे ते तोर करा नइ हे। चल तालू ताली बजाएंगे। गाँव गाँव तरिया, गाँव गाँव कुआँ, जे ताली नइ बजाही तेकर मुड़ी म होही जुआँ। ये जिंदगी के कोई ठिकाना नइ हे। हव। ये माटी के तन ह माटी मिल जाही। त का गोल्लर सही भूकरथस रे, सोझ बाय हुंकारू नइ देस। हव। एकर कोई भरोसा नइ हे वो। कोई ठिकाना नइ हे फूफू। चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी संगी, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। कोनो रहे ना कोनो रही भाई, आही सबके पारी संगी, आही सबके पारी। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी। चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा, चोला माटी के घेरा। कहे कबीर सुनो भई पूतो, पियो खाओ और मस्त सूतो।